ऊंधी डूब जाए वो घर से निकाल मंगाओ ठीक है और भगवान भलो करे बेरुजी बारा फैलाई बाता पुराण की बाता क्या जाता बेरुजी क्यों ठाको नहीं बेरुजी नहीं है था जन क्या होगा नहीं મને કોની મને ની વાતો થાય कौन क्या हो મને અહીં વાતો કહો મારે સાંભળની હે મને નહીં ઠાવણો બારે મેં बेरू बाबा ने दिखाणो एवढा है मने હે कसन योड़ा के અચ્છા सेवा घणी करी बाबा जी હા બાબા કદી મળ્યા થોને थान कद मिलिया थान कद मिलिया गए मैं तो बेड़ा ही जाऊं ભેળે જ રહો बेरू ए बेरू હે ए रोकड़ा मार पायोड़ा અચ્છા હાઈ હા કદી દેખ્યા હતા સૌ બાબાને बेरुजी कद दे गया बेरुजी कद दे गया कितना दिन का अरे बेरू तो बेड़ा ही रहे नहीं कद दे गया कितना दिन बजी કેટલા દિનોથી તો દોસ્તી हुई કેટલા દિનોથી ઓળખો બાબાને कितना दिन पहले मिल चुका मारे सट में मंगाई ले आए ले मिल लगा चुका के લે આઈ બોલતા કોઈ નહીં કે 100 वर्ष में होगो 100 वर्ष 100 વર્ષ આવી ગયા अगर शरीर राख्यो અચ્છા ए बेरू बाबा राख्यो હા मारे सट में मंगाई लेने हो હો ચશ્મા આવી જઈલા और उजाड़ो देवो હા ઉજારો એ જઈલા બાબાની વાતો તો સંભળાવો મને બાબાની વાતો સંભળાવો कोई काम क्या बाता क्या हो बेरुजी री है बेरुजी बाता क्या हो गए गुरु जी की बात बेरू बाबा की बात भाई होनी बेरू बाबा तो मारे बेड़ा ही रहे અચ્છા हाँ પછી વાતો કોઈ કરે आगे शरीर राख जो 100 वर्ष હા आगे शरीर અચ્છા बेरू राख्यो હા એને જે રાખ્યો જાય અચ્છા ओ इतो वीडियो दौड़ायो देखो હા आप रेटवा मंगाई ली હો हाँ જરૂર थोड़ा मुंडो उजाड़ो दीबो વેજે आगे शरीर है